माता की। आज मंच पर उपस्थित आपण शंकर पवार साहेब, पहिला तो हम राजकीय माई उभरतो दिटे कोणती, आज समाज वासू, आज आपण गोरमाटी वासू, आज एक समाज प्रचार करण्याचं, ओन हमार तांडे वडीती, हमार सारी सीतापुर तालुके वडीती, हमार लोकसभा कॉन्स्टिट्यूएन्सी वडीती स्वागत करायचं। ताल्या, ताल्या मारो, ताल्या मारो। आज काई भी एक आपण गोरमाटी प्रॉब्लेम है तो आज आपण कोई पूछाळो छे। आपण क्षेत्र, स्पेशली आपण क्षेत्र का छे बात तो आपण एक रिसेंटली आपण एक एमएलए इलेक्शन हुई, मणिकंद राठोड करतानी एक क्षेत्रेती, आपण क्षेत्रेती मणिकंद राठोड एक उभरो, मणिकंद राठोड उभरो। आपण गोरमाटी बक्कल प्रयत्न किदे, बक्कल प्रयत्न किदे, पण थोडसे वरती दगर गीच। आज सेकंड चान्स आहे आपण, ई बी chance का माना के तो आपण गोरमाटी कोई पूछे नी, पण माना। और आसू, आज शंकर पवार साहेब महाराष्ट्रेती आपण हंकेरी माई आवच के आपण सोचेते कोनी। सोचेते कोनी, आज के तो आपण एक मोठे आज छ। आपण गर्वेर आज छ। और आसू काई छ, हम तो काई प्रॉब्लेम छे। कुणसी भी काई वेगळे तो काई छ, टोटली आता राजकारणी चाल रे छ। सीतापुर तालुका माई, कलबुर्गी डिस्ट्रिक्ट माई, टोटली राजकारणी चाल रे छ। काई भी प्रॉब्लेम वेगो तो एमएलए फोन, काई भी नाकी इश्यू वेगो तो भी एमएलए फोन। आपण टोटली गोरमाटी काई व्हॅल्यू छे जो वेगी छ। ई एक चान्स आपण गमाना के, तो आपण तक के समझ लेणो। खतम। अभी जो हम तो काई प्रॉब्लेम छे शंकर पवार साहेब, आज हमन जाधव साहेब काई भी कुणसी भी काई तो भी एक फोनेर मुकाम तो सॉल्व करना कर। आज हमन, हम हेमे छ हमन की वो एक जाधव साहेब आपणो एमपी सीट छ। ये तरीकाती आंटी लाया, आज एक बात काई छ main plus point, आपण पहिला महाराष्ट्र माई कुणसी भी काई डेथ वेगी, काई वेगी, एक एम्बुलेंस कर लेना को तो 50-60 हजार रुपया खर्च लागते थे। वो न वेणो करतानी आपण शंकर पवार साहेब करके ना बोच, तीन ती चार दिन एम्बुलेंस किदो, फ्री एम्बुलेंस। ताल्या, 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 ताल्या। आज समाज माई अजी पैदा वेणो, अन अजी आपण समाज उद्धार करणो कन मावन हमें दूचू। ये तरीकाती अजी समाज आंग ले जाए पवार साहेब करतानी, ओन आपण तांडे वडीती से स्वागत करायचं। धन्यवाद।